वो बुखारी जे बेतन जड़ी छोकरी वो सिंधु जे बेटन जड़ी छोकरी वो बुखारी जे बेतन जड़ी छोकरी वो सिंधु जे बेटन जड़ी छोकरी पंहिंजे नेणनि जे पिंपड़नि में काबू करे एॾो छोती रहे वो मुंह खां परे वाह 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 पंहिंजे नेणनि जे पिंपड़नि में काबू करे एॾो छोती रहे वो मुंह खां परे वो नशेली पेकन जड़ी छोकरी वो सिंधु जे बेटन जड़ी छोकरी वाह वाह जियो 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 चंद्र जीअं सितारनि में सुहिणो लगे चंद्र जीअं सितारनि में सुहिणो लगे तीअं सहेलियुनि में वो मूंखे ॾाढो वणे चंद्र जीअं सितारनि में सुहिणो लगे तीअं सहेलियुनि में वो मूंखे ॾाढो वणे सिंधु जे सब्द खेतन जड़ी छोकरी वो सिंधु जे बेटन जड़ी छोकरी खेरपुर वरस्तीअ पढ़े थी पई खेरपुर वरस्तीअ पढ़े थी पई फार्मेसी में डिग्री करे थी पई खेरपुर वरस्ती पढ़े थी पई खेरपुर वरस्ती पढ़े थी पई फार्मेसी में डिग्री करे थी पई याम शोरे सफेदन जड़ी छोकरी वो सिंधु जे बेटन जड़ी छोकरी रोज सरतन सा भी ही मिले हुअती रोज सरतन सा भी ही मिले हुअती नाज नखरा करे खिले हुअती रोज सरतन सा भी ही मिले हुअती नाज नखरा करे खिले हुअती बाहर जे चेटन जड़ी छोकरी वो सिंधु जे बेटन जड़ी छोकरी वाह वाह पंहिंजी नज़रनि सां ओशा का मोहे विधई पंहिंजे नज़रनि सां ओशा का मोहे विधई दिमागनि जा पर्दा बि खोले छॾे पंहिंजे नज़रनि सां ओशा का मोहे विधई दिमागनि जा पर्दा बि खोले छॾे वो सामसिन जे सेटन जड़ी छोकरी सफा सफा